साईं मौली हाजी अहमद मला लिखियो तो उतर कोण खां खिवी खा उड़ त खिवणे न खेल लाया के उन्हीं के जवाब में असांजे थर जे भलोड़ शायर अली बख्शी डोर से लिखियो धनार न धम चकर दर दर धचा बारिया मुधारों के उन्हीं का पोए असांजे लाड़पट जे नौजवान शायर वडो इनकलाबी बेहतरीन शायर फैज हाशमी सिटो लिखियो तो वलार न वड फुड़ो वरियो तो वांगिन वार वारिया के हाणे कोशिश कंदासीं मौली साहब खां जेको लाड़पट जो वॾो शायर है मौली साहब लिखियो तो उतर खुण खां खीवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के उतर खुण खां खीवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के अखिन आरो वधो अॼु पुण अबाणा याद आया के संभारम सांग सेणन जा भला थिया भाग भेणन जा संभारम सांग सेणन जा भला थिया भाग भेणन जा निवाड़ी नाड़ नेणन जा टिमाड़ी ता टिमाया के उतर खुण खां खीवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के अखिन आरो वधो पुण अबाणा याद आया के मारी चए थी त न वठ मीर तुंहिंजी मत सचो सुभान रखंदम सत न वठ मीर तुंहिंजी मत सचो सुभान रखंदम सत पवारन साण परंजम पत उमर जा कम अजाया के उतर खुण खां खिवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के अखिन आरो बधो अज पुण अबाणा याद आया के तड़े मन ते मियां मेथी वतन वींदस जिया जेथी तड़े मन ते मियां मेथी वतन वींदस जिया जेथी खिवण खाओड़ उहा देथी वरिया हे वाह सड़ाया के उतर खुण खां खिवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के अखिन आरो बधो अज पुण अबाणा याद आया के मौली साहब चलो असीं जिन जे गुण न गोला मिलाया मोए बसे बोला असीं जिन जे गुण न गोला मिलाया मोए बसे बोला लथा आमंद अखिन ओला अर्ज आगे अगाया के उतर खुण खां खिवी खाओड़ त खिवणे न खेल लाया के इन्हें के सागी जवाब में अली बख्शी डोर लिखियो धनार न थम चक्कर दर दर धचा बारिया मुठारों के धनार न थम चक्कर दर दर धचा बारिया मुठारों के करे घोड़ा गगर घर घर रनि रतदार जारों के उमर उठते छले उछले कई तो बंद बिले बंगले उमर उठते छले उछले कई तो बंद बिले बंगले हिते जीड़ो जले विजले उते पल पल पचारों के धनार न थम चक्कर दर दर धचा बारिया मुठारों के करे घोड़ा गगर घर घर रनि रतदार जारों के उमर बंद बार बार ते विधि तो मार मारूं ते जडे उमर मारी खयो ते उन्हें उन्हें के शायर चवे थो उमर बंद बार बार ते विधि तो मार मारूं ते उमर बंद बार बार ते विधि तो मार मारूं ते कंदे उमर बंद बार बार ते विधि तो मार मारूं ते टिमाया नार नारूं ते कंदे नेणन नियारों के धनार धम चकर दर दर धचा बारिया मुधारों के करे घोड़ा घर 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 रुनी रतदार जारों के कठा को कौन मुंह सदमू बदन जी बेकमू निकम कठा को कौन मुंह सदमू बदन जी बेकमू निकमू पड़ो खत्मू उमर देयो छिंगारों के धनार धम चकर दर दर धचा बारिया मुधारों के करे घोड़ा घर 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 रुनी रतदार जारों के आखिरी में सना में डोर चवे कदे डोर थसा यक सा पवार नखे पसा पग सा कदे डोर थसा यक सा पवार नखे पसा पग सा वजी पेंजे वसा हक सा मिली लाया मयार के धनार धम चकर दर दर धचा बारिया मुठारों के करे घोड़ा घर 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 रुनी रतदार जारों के उन्हें का असांजे लाड़पट जे बेहतरीन शायर फैज हाशमी लिखियो वलार न वड फुड़ो वरियो त वांगिन वार वारिया के वलार न वड फुड़ो वरियो त वांगिन वार वारिया के खीवी खाओड़ मथे खिवणे न बराबर बुर्ज ब्यारिया के कठा कक्कर किनारन ते वठा विरछी वलारन ते कठा कक्कर किनारन ते वठा विरछी वलारन ते करे धड़ धड़ धनारन ते बिटन पासे भलारन ते मता मेड़ा मलारन ते संगार सार सारिया के वलारन वड फुड़ो वरियो त वांगिन वार वारिया के खीवी खाओड़ मथे खिवणे न बराबर बुर्ज ब्यारिया के खिली खाओड़ी न सदी खरकी पियो मोहर मिठा मरकी ई असांजो जेको खितो आहे उन खे असां मोराणो चवंदा आहियूं त खिली खाओड़ी न सदी खरकी पियो मोहर मिठा मरकी तल तराई तली तरकी झर झंगिन पयो झरकी सची छोलिन संदी छरकी त तरायन तार तारिया के वलारन वड फोड़ो वरियो त वांगिन वार वारिया के खीवी खावण मथे खिवणे न बराबर बुर्ज ब्यारिया के पयूं पोठा पलोटन में पयूं पोठा पलर पट में वेठा वांधियूं करे वट में पयूं पोठा पलर पट में वेठा वांधियूं करे वट में घुटियो मरा हिते घुट में पुजाए झांगिन वट झट में मंदी माटी मन मट में त नेड़िए नेटा न्यारिया के वलारन वड फोड़ो वरियो त वांगिन वार वारिया के खीवी खावड़ मथे खिवणे न बराबर बुर्ज ब्यारिया के आखिरी मिसरा में शायर लिखो हाशमी फैज हिते होला दिसी दातर लथा डोला हाशमी फैज हिते होला दिसी दातर लथा डोला टिकर टोरन टिलन डोला भला भागिन सदा बोला टका कारा बूटा बोला पवारन पार पारिया के वलारन वड फोड़ो वरियो त वांगिन वार वारिया के खीवी खावड़ मथे खिवणे न बराबर बुर्ज ब्यारिया के
आखिरी गज़ल आवांखे सुर उमर मारियां ॿुधाईंदो जुदा हिते जेल में आऊं हुते जेल संदा जोड़ा जुदा हिते जेल में आऊं हुते जेल संदा जोड़ा हुते सरतियूं वतन सरतियूं हिते सौ सूर थिया सोड़ा बिटूओ बालवा वारियूं ॾिसां थी कोट तां कारियूं बिटूओ बालवा वारियूं ॾिसां थी कोट तां कारियूं करियां हिते ज़ोर मां ज़ारियूं नथो गॾिजण थिए घोड़ा जुदा हिते जेल में आऊं हुते जेल संदा जोड़ा हुते सरतियूं वतन सरतियूं हिते सौ सूर थिया सोड़ा क्या भई पैर अटकाए विजन बुट बेर बटकाए क्या भई पैर अटकाए विजन बुट बेर बटकाए वजन थियूं लाम लटकाए विझी तारन में टाकोड़ा जुदा हिते जेल में आऊं हुते जेल सदा जोड़ा हुते सरतियूं वतन सरतियूं हिते सौ सूर थिया सोड़ा सदा सरतियूं सुहागन में दुखी आऊं दुआगन में सदा सरतियूं सुहागन में दुखी आऊं दुआगन में लिखिया है बंद भागन में फिटल तकदीर हुई तोड़ा जुदा हिते जेल में आऊं हुते जेल सदा जोड़ा हुते सरतियूं वतन सरतियूं हिते सौ सूर थिया सोड़ा ॾिठा ॾोथी न ॾोरथ मूं नको खाई ॾिठो ॾुठ मूं ॾिठा ॾोथी न ॾोरथ मूं नको खाई ॾिठो ॾुठ मूं हिते अहिड़ा सूर पिया हथ मूं छिटा से ॾींहुं छा छोड़ा जुदा हिते जेल में आऊं हुते जेल सदा जोड़ा हुते सरतियूं वतन सरतियूं हिते सौ सूर थिया सोड़ा महिरबानी।